मिछो कर आसी जन बोले कि कत मिछ कोन भाई कत आ तू धंदा गोटे किछि कहबा नै बोले चुप हम उत्तेजित हला जनता बहुत किछि हेबा हां बणाई बोले कि लोकल हले भी जेंडी हले हम आपन को चिन्हि जो आ बॉल बोले कि सम्मान दउ जो मुई किछि हाथी उपद्रवरे अतिष्ट होई शेषरे ग्रामवासी माने फरेस्टरको ऊपर निजर राग सुझाइछंती। हाथी राति रे आसीथिबा खबर पाई बणई फरेस्टर सेटाको जाइथिबा बेले लोक मानक आक्रोशर शिकार होइथिले। सुंदरगढ़ जिला बणई फरेस्ट रेंज रे आजको दीर्घ दिन होला दुईटी दंता हाथी उपद्रव चलाई आसुचंती। एही दुईटी दंता बुधवार राति रे बाबू नुआगाँ राउतराणी रे 3-4टी घर भांगी देइछंती। एहा सह चाष जमी रे पसी फसल नष्ट करि देइछंती। घटनास्थल को रेंजर नजिबा नै एबे गाँ रे असंतोष देखा देइछि। आज सकाळे घटनास्थल को फरेस्टर जाइथिबा बेले तांकु अटकाइबा सह लोक माने पाटीतुंड करुथुबा देखिबाकू मिलिथिला। हाथी दुईटी बारंबार अनेक घर चाष जमी नष्ट करुथुबा बेले वन विभागर उद्देश्यनीता लोकंक मध्य असंतोष भरी देइछि। हाथी आसिकिना भांगुवा बेले आम राति लुचि छुपिकिना आम पलैलु सेठू घर भांगिकिना आग पटे भी भांगी पछ पटे भी भांगी चाउल भी नहीं जाइए आ प्रशासन विषय किसी बुझा साहाय्य सहयोग किसी करता कि